स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलं ओंकार मङ्गलं गुरु मङ्गलं गुरुवार मङ्गलं सुस्वागतं गुरुदेव शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की की जय। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। श्री राधे, हरि बोल। श्री राधे, बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए, जय हो। श्री राधे। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरु होंदे सच्चे होंदे सारे उपदेश जी। गुरु होंदे सच्चे होंदे सारे उपदेश जी। इन्हां गुरुआं दी, ओ इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। हरि बोल श्री राधे। हरि बोल, ताली सब बजाइए। मीठी मीठी बाणी बोली सतगुरु प्यारे जी, मीठी मीठी बाणी बोली सतगुरु प्यारे जी। दूरों चल के आंदी संगतां तेरे दुआरे जी। इन्हां संगतां नूं, ओ इन्हां संगतां नूं पार लगाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी, बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी, बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। इन्हां गुरुआं दी, ओ इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। भगवान की जय, उमापति महादेव की जय। हरिओम, हरिओम। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। बोलो शंकर भगवान की, उमापति महादेव की, श्रीमद् भागवत महापुराण की, यज्ञ नारायण भगवान की। जदों याद हा राम बाले तेरी आई, अखियां चों रोना पै गया। ओ भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई, अखियां च रोना पै गया। ओ जदों याद हा राम बाले तेरी आई, अखियां च रोना पै गया। ओ भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई, अखियां च रोना पै गया। ओ जदों याद हा राम बाले तेरी आई, अखियां च रोना पै गया। जय हो। हरि बोल। श्री राधे, हरि बोल। जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल, श्री राधे। जय हो। हरि बोल। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ए, रोंदियां ने अखां तरस नहीं आया ए। रोंदियां ने अखां तरस नहीं आया ए। रोंदियां ने अखां तरस नहीं आया ए। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ए, रोंदियां ने अखां तरस नहीं आया ए। रोंदियां ने अखां तरस नहीं आया ए। ए सानूं भुल जान बालेआ वे, असां बैठे आस लगाई, सानूं भुल जान बालेआ वे, असां बैठे आस लगाई, अखियां च रोना पै गया। जदों याद हा राम बाले तेरी आई, अखियां च रोना पै गया। ओ भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई, अखियां च रोना पै गया। जय हो। हरि बोल। हरि, हरि बोल। जय हो, जय हो। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों भी नहीं करदा। रब दी जुदाई सड़दा, रब दी जुदाई कोलों भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों भी नहीं करदा। सानू भुल जान वालिया वे डाढी, हम तुम विछोड़े वल लाई। सानू भुल जान वालिया वे डाढी, हक तू विछोड़े वल लाई। अखियां च रोना पै गया। जदों याद हारां वाले तेरी आई। अखियां च रोना पै गया। ओ भैड़ी मौत कोलों प्यार दी जुदाई। अखियां च रोना पै गया। हरि बोल। श्री राधे, जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हरि बोल। श्री राधे। हर दम देंदी पीरां जग विच होका नी, साडे नाल प्यार पा के दे गया धोखा नी। साडे नाल प्यार पा के दे गया धोखा नी। सानू भुल जान वालिया वे, असां बैठे आस लगाई। सानू भुल जान वालिया वे, असां बैठे आस लगाई। अखियां च रोना पै गया वे, जदों याद हारां वाले तेरी आई। अखियां च रोना पै गया। ओ भैड़ी मौत कोलों प्यार दी जुदाई। अखियां च रोना पै गया। श्री राधे। हरि बोल। श्री राधे। श्री राधे। हरि बोल, जय हो। बोलो शंकर भगवान की जय। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव भगवान के चरणों में कोटि कोटि प्रणाम। शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते हैं, राजन, राजा परीक्षित, इस भारत देश दा राजा हा, इंद्रप्रस्थ दा राजा। इंद्रप्रस्थ दिल्ली गेआ। पांडवें दा पोतरा हा, बड़ा गै कृष्ण भगत। इन्ना कृष्ण भगत हा, इन्नी कृष्ण दी ओह्दे उप्पर कृपा हा कि भगवान श्री कृष्ण ने उसी मां दे गर्भ विच दर्शन देई ओड़े। पांडवें दा पोतरा हा, अपने खानदान दी इज्जत रखदे होई, अपने पूर्वजें दी इज्जत रखदे होई बड़ा सुंदर राज करदा। इंसान ओह् होंदा जेह्ड़ा अपने माता पिता दी, अपने खानदान दी इज्जत गी दिक्खियै चले। उस परिवार दे विच फिर अच्छे अच्छे पुत्तर पैदा होंदे, नां रोशन करने आह्ले। जेह्ड़ा मनुक्ख अपने खानदान दी इज्जत गी नेईं दिखदा कि मेरे पिछले कैसे हन, मेरे पूर्वज कैसे हन, उंदी भी छवि गी खराब करी ओड़दा, उंदी भी पवित्रता गी कलंक लाई ओड़दा, ओह् आपूं ते नरका गी जंदा, अपने खानदान गी नरका च लेई जंदा। इंसान ने दिक्खना चाहिदा कि मेरे पिछले दी छवि खराब नहीं होवे, उंदी इज्जत गी कोई दाग नहीं लगे। मैं ऐसे कर्म करां, ऐसे ऐसे मैं कर्म करां जेह्दे कन्नै मेरे पिछले दा भी नां उच्चा होवे, मेरे माता पिता गी भी कोई एह् नहीं आखे कि कोह्दा पुत्तर ऐ। राजा परीक्षित ओह् राजा सोचदा हा, मेरे बाबे पांडव कृष्ण दे भगत, मेरे बाबे साधु ब्राह्मण दे भगत, ते मिम्मी ऐसा राज करना ऐ जेह्दे कन्नै मेरे बाबें गी कोई कलंक नहीं लगे। पर होनी बड़ी बलवान होंदी। इ'यां गै राजे कोलों इक दिन इक साधु दा अपमान होई। साधु दी सेवा करनी चाहिदी। साधु दी सेवा कोलों उत्तम कर्म कोई नहीं। साधु गी सताना नहीं, साधु गी दुखी नहीं करना, साधु दी सेवा करना। इक दिन राजा आवा दा हा, रस्ते विच इक साधु समाधि च बेहियै राम राम जपा दा। उस महात्मा दी सुरत जेह्ड़ी ऐ, ओह् शब्द कन्नै जुड़ी दी। शरीर उत्थे हे ते आत्मा परमात्मा कन्नै जुड़ी होई। राजा आवा दा हा, राजे ने दिक्खेआ कि साधु कोई पखंडी ऐ। इसी निं पता हा कि राजा आया, मी एह्दा गेटा च जाइयै मान सम्मान करां। एह् मेरे अल दिक्खियै अक्खां बंद करियै समाधि लाई बैठा ऐ। राजे गी इ'यां क्रोध आई बिला वजह। इंद्रियां बड़ियां बलवान न। इंद्रियां इस जीवात्मा गी खड्डे च सुट्टी ओड़दी। साधु उ'ऐ ऐ जिन्न इंद्रियें गी काबू पाया। सैल दिखदा जेह्ड़ा, सैल सुनदा जेह्ड़ा, अच्छा बोलदा जेह्ड़ा, आखदे राजे ने गुस्से विच इक मरे दा सप्प लेआ, उस महात्मा दे गला च पाई ओड़ेआ। महात्मा गी कोई पता नहीं कि मैं, क्योंकि ओह् ते अपने भजन च बैठे दा हा। भजन च आनंद बड़ा। साढ़ा ते मन गै नहीं भजन च लगदा, कैली कि साढ़ा मन बड़ा ज्यादा इस संसार दे विच फैली गेदा ऐ। और जिस दा मन संसार च फैली गेदा होए, ओह्दा भजन च मन नहीं लगदा। भजन च मन लाने लेई अभ्यास करने पौंदा। भगवान ने गीता च अर्जुन गी इ'यै आखेआ कि अर्जुन, तू अभ्यास कर। अभ्यास और वैराग्य से तेरा मन की चंचलता खत्म हो जाएगी। इस मन गी चंचल नहीं होने देना, इस मन गी हरि चरणें च लाना। इस मन कन्नै कृष्ण दियें लीलाएं दा चिंतन करना। अपने मन गी गै वृंदावन बनाई लैना। जिसलै अस अपने मन गी गै वृंदावन, अयोध्या बनाई लैगे, फिर तुस जित्थे बौह्गे ओ, उत्थे गै नंद आना शुरू होई जाग। अज्ज साढ़े मन इन्ने चंचल न, वृंदावन भी पले पले जंदे न, अयोध्या भी जंदे न, पर उत्थों दुखी होइयै औंदे। इक ऐसा भगत वृंदावन दिक्खेआ ते बांह् उन्न गला च पाई, बांह् टुट्टी गेदी ते गला च पाई। मैं आखेआ, "यार, बांह् तेरी कि'यां टुट्टी?" आखा दा, "वृंदावन गेआ, मैं बांके बिहारी दे दर्शन करन। उत्थे इन्ना धक्का मुक्की होई, दर्शन भी करी ले, पर उ'आं बांह् मेरी टुट्टी।" मैं आखेआ, "इ'यै लेई भक्ति केह्ड़ी ऐ भई कि अपनियां बाह्मां गै मरोड़ियै आई जाओ उत्थै?" मतलब, अपने मन गी वृंदावन बनाना। मीरा ने अपना मन वृंदावन बनाई लिया। अपने मन दी चंचलता गी रोकना, मन कन्नै कृष्ण दी लीलाएं दा चिंतन करना। फिर तुस घर बैठे दे होगे ओ, तां भी कृष्ण थुआड़े कन्नै खेलदा रौह्ग। गोपियां अपने घरें बौंह्दियां हां ते कृष्ण दौड़ी दौड़ी उं'दे कोल औंदा। कैली कि उ'नें मन दी चंचलता गी रोके दा। जेह्ड़े संत महापुरुष लोक होंदे, ओह् मन दी चंचलता गी खत्म करी ओड़दे, उस प्रभु दे भरोसे उप्पर जींदे, उस प्रभु दी आस उप्पर जिया दे होंदे। ओह् जित्थे बौंह्दे, उत्थे अपने मन गी समझांदे कि मन, जित्थे तू बौह्गा, उत्थे गै राम ते कृष्ण। राम कृष्ण कोलू कोई जगह खाली ऐ? तुस दिक्खो, जित्थे संत बौंह्दे, ओह् जगह तीर्थ बनी जंदी। उ'ऐ जगह वृंदावन बनी जंदी। कैली के संतें दे मन काबू होंदे। ओह् लोकें आंगर लेखा मन गी खु'ल्ला निं छोड़दे। इस मन दा सुभाऽ कि सुआदी ऐ, इस दी कामनाएं गी पूरा करना कुसै दे बस दी गल्ल ऐ? राजा जयाति भोग भोगी भोगियै बुड्ढा होई गेआ, मन निं रज्जेआ। फिर राजे जयाति ने अपने पुत्रा दी उम्र मंगी लेई। अपने पुत्रा गी आखन लगा, पुत्तर, पुत्तरें दा कम्म होंदा मां प्यो गी सुख देना। अजें बी भोग भोगी भोगियै मेरा मन रज्जेआ नेईं। 90 सालें दा में होई गेआ, पर भोग भोगी भोगियै मन अजें मेरा रज्जेआ नेईं। पंज पुत्तर हे, पंजे पुत्तरें गी आखन लगा, मिगी अपनी अपनी उम्र दुआरी देई ओड़ो, अजें में भोग भोगने। ते चौं पुत्तरें ना करी ओड़ी। उन्नै आखेआ कि तू 90 सालें दा होई गेदा, अजें भोगें बिच मन पाए दा। अस अजें निक्के निक्के बच्चे आं, साढ़ा मन निं करदा भोग भोगने। चौं मना करी ओड़ेआ। पर जेह्ड़ा सारें कोलू निक्का हा ना, उन्न आखेआ, पिता जी, जे थुआड़ा मन भोग भोगियै जे रज्जेआ नेईं, ते में अपनी उम्र तुसें देई। फिर पुत्तरा दी बी उम्र सारी भोगी, फिर बी मन निं रज्जेआ। अपनी ते उम्र भोगी, पुत्तरा दी बी उम्र भोगी ओड़ी, पर एह् मन भोग भोगियै रज्जेआ नेईं। इक दिन राजा बैठे दा अपने मना गी आखा दा, ओ मूर्खा, अपनी बी उम्र भोग भोगदे भोगी ओड़ी, तेरा रज्ज निं होया। पुत्तरा दी बी उम्र भोग भोगदे भोगदे भोगी ओड़ी, तेरा रज्ज निं होया। उन्न आखेआ, ओ मना, तूं ते रज्जना नेईं, ते मी तेरे आखे कैह्ली लग्गां? मी गुरु दे आखे लग्गियै कुतै अपना कल्याण करी लै। ते राजे जयाति ने उस्सा दिना कोलों सत्संग सुनना शुरू करी दित्ता। इस करियै एह् मन इन्ना चंचल ऐ कि तुस बुड्ढे बी होई जागे ओ ते इन्न बुड्ढा निं होना। 90 सालां दी उम्र विच बी एह् काले काले अंगूर मंगदा खाने। दिक्खो, इंद्रियां इन्नियां बलवान। इक दिन इक बुड्ढा मरा दा, सारा टब्बर दुआले बैठे दा, भई हुन मरा दा ते दुआले बेही गे। ओह्दी कुड़ी बोली, पिता जी, तुस मरा दे ओ, कुछ खाने दी इच्छा? आखला, अंगूर लेई आ। मरा दा पर मन अंगूरें च फसे दा। इस करियै में आखा दा कि भोग भोगियै निं रजदा। इसी कृष्ण दी लीलाएं दे विच फसाना। कि कृष्ण दियां लीलां सुनदा रवे, कृष्ण दियां लीलां गांदा रवे, कृष्ण दियां लीलां सनांदा रवे, उस पासे इसी लाना। जे तुसें भोगें च लाया ते एह् मन तुसेंगी घसीटियै नरका च लेई जाग। थुआड़ा लोक बी बगाड़ी ओड़ग, थुआड़ा परलोक बी बगाड़ी ओड़ग। इस मना गी राम राम दे चरणें च लाना। जिन्न बी राम दे चरणें च मन लाया, ओह् सुखी होई गेआ। उसी चिंताएं सताया नेईं। चिंता इन्ना चिर गै बंदे गी चिखा आंगर लेखा फूकदियां, जिन्ना चिर बंदा मन दे आखे लगे। राजा परीक्षित कोलू इक गलती होई कि उन्नै इक महात्मा दे गला च सप्प पाई ओड़ेआ। महात्मा दे पुत्तर ने श्राप देई ओड़ेआ कि जा राजा, अज्ज तू 7 दिनें बाद तेरी मृत्यु होई जानी। ओह् बी सप्प लड़ी गेआ। जिसलै राजे गी पता लग्गा कि मेरे कोल मरने गी दिन 7 बाकी ने, पर में भजन ते कीता नेईं। आया हा में मनुक्ख बनियै भजन करन, लेकिन मेरे कोल जंजाल मुक्का गै नेईं। चलो, एह् 7 दिन में भजन करी लैना। उसलै राजे ने एह् कथा सुनी ही जेह्ड़ी तुस सुना दे। है ते सारें कोल गै दिन 7 ने, जिन्न बी मरना इ'नें 7 दिनें च गै मरना, अठमां दिन। जिदी बी मौत होनी ऐ, 7 दिनें च गै होनी। कोई सोमवार मरग, कोई मंगलवार मरग, कोई बुधवार मरग, कोई वीरवार, कोई शुक्र, कोई शनि, कोई ऐत, बस 7 गै दिन। अठमां दे दिन गै। ते 7 गै दिन बंदे दी आयु। स्याना बंदा उ'ऐ ऐ जेह्ड़ा इ'नें 7 दिनें विच राम दा बनी जा। मुनि सुखदेव दे चरणें च राजा उठी गेआ। सुखदेव मुनि गी आखन लगा, "गुरु जी, दिन 7 ने, मेरा मन चंचल ऐ, कोई ऐसी कथा सनाओ जेह्ड़ा मेरा मन कृष्ण दी लीलाएं च फसी जाए, मुक्ति होई जाए।" तो सुखदेव मुनि ने उसलै भागवत कथा सनाई। राजे ने पुच्छेआ, "गुरु जी, मिगी मुंढा कथा सनाओ कि परमात्मा एह् कि'यां दुनिया बनांदा, कि'यां सृष्टि गी बनांदा ते कि'यां इस सृष्टि गी पालदा ते कि'यां गै फिर इस सृष्टि दा खात्मा करी ओड़दा।" परमात्मा इक ऐ कि जां दो न? एह् सारियां गल्लां मिगी सनाओ। सुखदेव मुनि राजे परीक्षित गी आखा दे, "राजा, परमात्मा इक्को ऐ, इक गै परमात्मा दे अनेक नां न। कोई इस परमात्मा गी राम आखा दा, कोई इस परमात्मा गी कृष्ण आखा दा, कोई इस परमात्मा गी शिव आखा दा, कोई इस परमात्मा गी खुदा आखा दा, कोई इस परमात्मा गी वाहेगुरु आखा दा। एह् ओह्दे नां न।" सुखदेव मुनि आखा दे कि परमात्मा अपनी मर्जी कन्नै दुनिया बनांदा ते अपनी मर्जी कन्नै गै इक दिन एह् दुनिया खत्म करी ओड़दी, प्रलय करी ओड़दी। ब्रह्मा बनियै ओह् सृष्टि रचदा, विष्णु बनियै ओह् इस सृष्टि दा पालन करदा, शंकर बनियै इस सृष्टि दा ओह् संहार करदा। इक गै ईश्वर दे त्रै नां न, ब्रह्मा, विष्णु, महेश। इक दे गै त्रै नां न। सिर्फ ओह्दे कम्म बक्खरे बक्खरे। जिसलै ओह् ब्रह्मा बनदा ते इस दुनिया गी बनांदा, फिर ओह् विष्णु बनदा ते इस दुनिया गी पालदा, फिर ओह् शंकर बनदा ते दुनिया खत्म करी ओड़दा। जि'यां कृष्ण लीला तुसें सुनी केईं बारी, कृष्ण दे बच्छू ते ग्वाले ब्रह्मा ने चोरी कीते, कृष्ण ने हजारां बच्छू ग्वाले सकैंटा च बनाई ओड़े, खेलदा रेहा उं'दे। एह् दुनिया बनांदे उसी कोई टैम थोड़े लगदा, संकल्प कन्नै गै सब कुछ बनाई ओड़दा। जि'यां कृष्ण मथुरा छोड़ियै जिसलै द्वारका गे, गुजरात, समुंदर दे कंढे खड़ोते ते मन च सोचेआ कि समुंदर दे विच इक शैह्र पैदा होई जा। ते सोचने कन्नै समुंदर च बड़े-बड़े मैह्ल बनी गे, ओह् बी सुन्ने दी द्वारका बनी। हून ओह् पानिया च डुब्बी गेदी। जिसलै कृष्ण जान लगा हा ना गोलोक धाम गी, ते उन्न उस द्वारका गी समुंदर च डोबी ओड़ेआ। उस्सा द्वारका गी दिक्खने लेई कुछ दिन पैह्ले मोदी समुंदरा च गेदा। ओह् द्वारका जेह्ड़ी कृष्ण ने पैदा कीती ही, ओह् पैह्ले डुब्बी गेई। अजें बी ओह् समुंदर च मैह्ल बने दे। जिसलै फिर कृष्ण ने आना, ओह् फिर प्रकट होई जाना। जि'यां परमात्मा निं खत्म होंदा, इ'यां ओह्दी बनाई दी चीज बी खत्म निं होंदी। सुखदेव मुनि आखा दे, राजा, इक बारी परमात्मा दे मन च इच्छा पैदा होई कि मैं दुनिया बनां। इच्छा संकल्प कन्नै इक कमला दी डंडी प्रकट होई। दूर जाइयै इक कमला दा विशाल फुल्ल खिड़ेआ। उस फुल्ल कमला दे विच इक पुरुष पैदा होई। जिसलै ओह् कमला दे फुल्ला विच पैह्ला बंदा पैदा होया, पुरुष पैदा होया, उस पुरुष ने जिसलै पूर्व पासै दिक्खेआ ते इक मूंह ओह्दा इद्धर लग्गी, फिर जिसलै उन्न पश्चिम पासै दिक्खेआ ते इक मूंह ओह्दा इद्धर लग्गी, फिर उन्न जिसलै उत्तर पासै दिक्खेआ ते इक मूंह इद्धर होई गेआ, जिसलै उन्न दक्खन पासै दिक्खेआ ते इक मूंह इद्धर होई गेआ, जिसलै उन्न उप्पर दिक्खेआ ते इक मूंह उप्पर होई गेआ। ओह् होया ब्रह्मा। ब्रह्मा दे किन्ने मुख हे? चार मुख। शिव जी दी आरती च अस गाने आं ना, एकानन चतुरानन पंचानन राज। एकानन होई गेआ विष्णु, चतुरानन होई गेआ ब्रह्मा, पंचानन होई गेआ शंकर भगवान। ब्रह्मा सोचा दे कि इस कमला दे फुल्ला पर मैं पैदा ते होया, पर जल गै जल नजर आवा दा, कोई होर चीज नजर गै नहीं आवा दी। ते जल विच कोह्दा वास ऐ? नारायण। खीर सागर दे विच नारायण लेटे दे होंदे, शेष नाग दे उत्ते। लक्ष्मी उंदे चरण दबा दी होंदी। लेटे लेटे दे उंदी नाभि दे विच्चा ओह् कमला दी डंडी निकलदी, नारायण दी नाभि च। तुसें फोटो भी दिक्खेआ होना कुसै दे घर लग्गे दा। भगवान लेटे दे, लक्ष्मी चरण दबा दी, शेष नाग उप्पर लेटे दे। उंदी नाभि च कमला दी डंडी, कमला दी डंडी उप्पर कमला दा फुल्ल, उप्पर ब्रह्मा पैदा होया, पैह्ला बंदा पैदा होया। हुन ब्रह्मा सोचदा ऐ कि मी पैदा कुत्थों होया, कु'न मिगी पैदा कीता, मिगी जन्म कु'न दित्ता? मैं पैह्ले जन्म देने आह्ले दा पता करां कि मेरा जन्मदाता कौन। हर मनुक्ख दा धर्म ऐ कि अपने जन्मदाता दे बारे च खोज करे। हर बंदे दा धर्म, सब तो जरूरी कम्म एह् ऐ, जन्मदाता दी खोज करनी। जेह्ड़ा जन्मदाता दी खोज करदा, ओह् साधु होंदा, उसी महापुरुष आखदे। ब्रह्मा भी सोचन लगे कि मिगी कु'न जन्म दित्ता ऐ, मैं उसदा पता करां। तो ब्रह्मा उस कमला दी डंडी विचों, कमला दी नाल विच विच चलदे रेह्, चलदे रेह्, चलदे रेह्, काफी ख'ल्ल गे, अग्गे कोई पता नहीं लगा कि मिगी कु'न पैदा कीता। केईं बारी ख'ल्ल गे, केईं बारी उप्पर आए, उस परमात्मा दा अंत नहीं पाई सके। अंत ओह्दा पाना कि'यां भाई? जद रामायण आखा दी ऐ कि हरि अनंत, हरि कथा अनंत, ओह्दा आदि अंत गै नहीं ते ओह्दा अंत कि'यां पाना? जद गुरु नानक ने आखी ओड़ेआ कि आद अंत इक्को अवतार, ओह्दा आदि अंत गै कोई। फिर ब्रह्मा वापस उस कमला दे फुल्ला पर आए। इन्ने चिरा गी उस जल च आवाज आई, आकाशवाणी होई कि ब्रह्मा, तप करो, तप करो, तप करो। ते तिन्न बारी आवाज आई। इ'यां भड़क निं, अक्खां बंद कर ते अपने अंदर मिगी दिक्ख। जि'यां आवाज आई, ब्रह्मा ने अक्खां बंद करी लेइयां, समाधि च टुरी। 100 साल समाधि लाई रक्खी। 100 साल ब्रह्मा दी समाधि लगी। 100 साल दे बाद ओह् नारायण ब्रह्मा दे सामने प्रकट होया। कृष्ण, बोलो कृष्ण भगवान की जय। ब्रह्मा दे सामने ओह् कृष्ण प्रकट होया चतुर्भुज रूप नारायण, चार बाह्मां, चौने बाह्में च केह् केह् फड़े दा? इक हत्था च शंख, इक हत्था च चक्र, शंख चक्र गदा गुरज, इक हत्था च कमला दा फुल्ल। शंख चक्र गदाधारी भगवान की जय। जिसलै ब्रह्मा ने अक्खां खोलियां, सामने नारायण दे दर्शन, सामने कृष्ण दे दर्शन होए। ब्रह्मा दे हत्थ जुड़ी गे, अक्खें च आंसू आन लगी पे। गला बंद होई गेआ। भगवान ने ब्रह्मा दे सिरा पर हत्थ रक्खेआ, प्यार दित्ता। भगवान आखन लगे, "ब्रह्मा, जिसी तू तुप्पा दा हा, ओह् मी। मीं गै परमात्मा, मी गै कृष्णा, मी गै रामा, मी गै नारायणा, मी गै शिवा। मेरे अलावा दूआ कोई नारायण परमात्मा।" इ'यां कर ब्रह्मा कि तूं उसलै भगवान ने ब्रह्मा गी पैह्ले गुरु मंत्र दित्ता। केह् गुरु मंत्र दित्ता? ओम शब्द दा उच्चारण। गुरु मंत्र देइयै ते भगवान ने उसी चतुर्श्लोकी भागवत सनाई। एह् जेह्ड़ी भागवत तुस सुना दे ओ, भगवान ने ब्रह्मा गी सनाई। चौं श्लोकें। इस चौं श्लोकें दे द्वापर युग विच वेद व्यास ने 18,000 श्लोक बनाए। उसलै भगवान ब्रह्मा ने, नारायण ने आखेआ, "ब्रह्मा, हून तू सृष्टि बना, मेरी कृपा कन्नै तू विधाता होगा दुनिया दे विच, तुगी विधाता आखा करग दुनिया। कर्में दा मालक तू होगा, सृष्टि बना।" इन्नी गल्ल आखियै ते भगवान फिर लोप होई, ब्रह्मा दुनिया बनान लगे। ब्रह्मा ने पैह्ले मानसिक सृष्टि पैदा की। ब्रह्मा दे मना चों सब तों पैह्ले चार महात्मा पैदा होए। चार महात्मा, उंदा केह् नां हा? सनक, सनंदन, सनातन और सनत कुमार। उमरी च सारे कोलू बड्डे, पर इ'यां लगदे जि'यां 4-4 साल दे बच्चे। हून कड़ाह् खां जां कथा करां? इत्थै तां इत्थै, इत्थै, आहो। ओह् करैंदे इत्थै। ओह् इत्थै रख ना उप्पर। भागवत कुसी आखदे न? मैं सना दा हा, मी ते अक्खां बंद करियै कथा करा दा हा, पर इत्थै ते कड़ाह् बी खा दे ओ तुस। फिर मिगी बुड्ढी चेता आई जानी रड्ड मारी। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आउंदा जदूं तेरा, छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आउंदा जदूं तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आउंदा जदूं तेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। भजन मैं कैली गा दा कि मेरे भजन गांदे गांदे तुस कड़ाह् सांभी लैओ। क्योंकि जिसलै कथा सुननी, उसलै सिर्फ कथा गै सुननी, इक पासे ध्यान हो ते कथा दा स्वाद आ। सच, मी ते ऐसी समाधि च चली गेदा हा, कथा सनांदे सनांदे मी जगन्नाथपुरी पुज्जी गेदा, समुंदर दे कंढे। उत्थै बड़ा बड्डा समुंदर ऐ ते मिगी उस समुंदर दे विच भगवान लेटे दे लब्भा दे। एह् ते कड़ाह् ने मेरी समाधि तोड़ी ओड़ी। तां करियै तुस कड़ाह खाई लैओ, फिर मैं उत्थे गै जन्ना जित्थे भगवान ऐ। जिन्ने धोड़ी ओह्दे कन्नै तार निं जुड़े, इन्ने धोड़ी मजा निं आंदा। बड़ा सुंदर भजन गांदे न, ऐसा कोई संत मिले जो, हैं? जो तार प्रभु दे नाल जोड़े। भजन ते जेह्ड़े न, बड़े शैल भजन न, गल्लां बड़ियां शैल होंदियां भजन च, पर अस गाने च सीमत होने आं, उसी समझदे है नहीं भजन। असें ओह् कर्म करना ऐ जेह्दे कन्नै, ओह्दे कन्नै तार साढ़ी जुड़ी जाए, कनैक्शन जुड़ी जाए। ओह्दे कन्नै कनैक्शन जुड़ी गेआ ते सब कुछ साढ़ा सफल होई गेआ। खाना, लाना, फिरना, टुरना, सब कुछ खत्म, एह् सफल होई गेआ। ते जे ओह्दे कन्नै तार निं जुड़ी ते साढ़ा सब कुछ निष्फल ऐ। अपना अपना डूना सांभियै रक्खेओ, कोई दूआ चुक्की लै ते मिगी निं लामा देओ। केईं लोकें दा सुभाऽ होंदा, बाद च मिगी लामा देना, "महाराज जी, मेरा कड़ाह चोरी होई गेआ।" इक दिन माता आखा दी ही ना, "मेरा कुसै ने सोडा चुक्की लेआ।" तां मैं तुसें सनाना, इक हत्थ तुस डूने गी रक्खेओ, इक हत्था कन्नै ताड़ी मारेओ। केह् गल्ल? भागवत कथा सुनान वालेआ, वे चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ, वे चेता आंदा जदों तेरा। भाई, इक गल्ला दा मजा ऐ इत्थै, मक्खी कोल निं, बाकी पता निं ऐ कि नेईं। इत्थै खाने पीने दियां मौजां, सच्च आखा ना। 10-10 मिंट बाद कोई ना कोई चीज त्यार होंदी ऐ। इ'यै कुछ ते सानू चाहिदा, होर चाहिदा केह् ऐ? भागवत कथा सुनान वालेआ, वे चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ, वे चेता आंदा जदों तेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भागवत कथा सुनान वालेआ, वे चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ, वे चेता आंदा जदों तेरा। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। बाल ञ्याणे दिन खादा परसाद नी। बाल ञ्याणे जिन्ना खादा परसाद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ बिल्ले कहंदे लाशे दे के जान वालेआ, वे चेता आंदा जद तेरा। ओ बिल्ले नूं दिलासे दे के जान वालेआ, वे चेता आंदा जदों तेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जद मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जद तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। ताड़ी मारिए। जय हो। जय हो। मैं सना दा हा, मैं जित्थे सतवाह करना, उत्थों गल्लां नोट करदा रौंह्दा हूं। थुआड़े सतवाह दियां गल्लां हून में पंजाब च सनानियां। 4 तरीक सतवाह बेही जाना पंजाब। थुआड़ियां गल्लां भी नोट करदे रौह्ना, लिखदे रौह्ना ते उत्थे जाइयै थुआड़ी बेइज्जती करनी, इत्थे नहीं करनी ऐ। जि'यां हून में सत्तो आह्ली करा दा हा एह्दे पैह्ले, ते इक दिन उत्थे कादसी आई गेई, ते कादसी आह्ले दिन उत्थे पूड़ियां ते आलू। ते इक बुड्ढी ने रज्ज भी लाए दा ते इन्नियां पूड़ियां कस्सा दे ख'ल्ल दबाई। खरे कैसी आदत पेई गेई लोकें गी। प्रसाद उन्ना लाओ जिन्ना खाना, कस्सा ख'ल्ल घोटी ओड़दा। में आखेआ, "माता, एह् केह् ऐ कस्सा ख'ल्ल दबाए दा?" ते कन्नै दुपट्टे च दब्बी दियां ते पूड़ियां पसीने कन्नै मुश्क मारी लेआ दी घर। में आखेआ, "एह् केह् कस्सा ख'ल्ल दबाए दा?" आखा दी, "पूड़ियां।" महां, "कैह्दे वास्ते? तूं तां खा दी ही इत्थे।" आखन लगी, "ओह् जेह्ड़ा घर पुट्ठा पेदा ऐ।" महां, "कु'न पुट्ठा पेदा घर?" "ओह् जेह्दा नांऽ निं लैना।" में आखेआ, "कोह्दा नांऽ निं लैना?" मिगी निं आवै समझ। ऐ ओह्दा घरा आह्ला, ओह् निं औंदा। ते नांऽ ते ओह्दा बचैरी, साढ़े अजें बी ग्राएं बिच ऐ कि अपने घरा आह्ले दा नांऽ निं लैंदे। ओह् जेह्ड़ा अंदर पुट्ठा पेदा रौंह्दा। ते महां, तूं पूड़ियां ओह्दे लेई लेआ दी, कस्सा ख'ल्ल गोडे गोडे पसीना आए दा, मुश्क मारी दियां, एह् उसी खलानियां? आखन लगी, "महाराज, मारो हां कोई फूकर इसी पूड़ियें गी।" महां, "फूकर केह् करे?" "महाराज, फूकर मारो हां कि ओह् बी औना शुरू होई जाए सत्संग च। में बड़ा जोर लानी, ओह् औंदा गै नेईं। इ'नें पूड़ियें गी फूकर मारी।" में आखेआ, "मेरे फूकर मारने कन्नै केह् होना?" आखन लगा, "ओह् बी सत्संग च आवा कर।" में आखेआ, "एह् फूकर तेरी बज्जी गेदी ऐ, पसीने कन्नै पूड़ियां अग्गें मुश्क मारी दियां, तूं उसी खला दे, आपे ओह्दी बुद्धि जेह्ड़ियां तूं कस्सा ख'ल्ल दबाइयै रक्खी दियां।" तो में तां सना दा हा। तो थुआड़ियां गल्लां में दिक्खी जा दा, अक्खां खोली खोलियै, एह् गल्लां में पंजाब च सनानियां। तो कैह्ली चिंता करा दे? थुआड़ी बेइज्जती में उद्धर करनी जाइयै। चैक करी जा दा तुस किन्ने किन्ने टूने फड़ा दे ओ। जय हो। श्री राधे। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। कुछ दिन गीता भगवत जी दे वरके। कुछ दिन गीता भगवत जी दे वरके। कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। कुछ दिन गीता भगवत जी दे वरके। कुछ दिन गीता भगवत जी दे वरके। कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जदूं तेरा। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जदूं तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदूं तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदूं तेरा। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। हरि बोल, हरि बोल। जय हो। ताड़ी मारी। जय हो। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जदूं तेरा। दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जदूं तेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदूं तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदूं तेरा। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। तो बड़ी सुंदर कथा सुनो। जिसलै भगवान आदेश देइयै ब्रह्मा गी कि तू सृष्टि बना, तो ब्रह्मा ने सब तो पैह्ले सृष्टि केह् पैदा कीती? चार संत पैदा कीते। संत, उं'दा नां हा सनक, सनंदन, सनातन और सनत कुमार। ब्रह्मा ने उ'नेंगी आखेआ, "बच्चू, तुस बी मेरा साथ देओ, तुस बी सृष्टि बनाओ।" ओह् आखन लगे, "नेईं पिता जी, असें कुसी तुप्पना?" कुसी? नारायण भगवान। जे मनुक्ख बनेआ ते पैह्ले ओकड़ा कर्म करना जेह्ड़ा कर्म मनुक्ख गी करने वास्ते भेजे। ओह् साधु बनी गे। उसदे बाद च फिर ब्रह्मा सृष्टि पैदा करन लगे। ब्रह्मा दी गोद विचों इक महात्मा होर पैदा होई, जिसदा नां नारद। एह् जेह्ड़ा नारद ऐ ना, एह् इ'नें चौं कोलू निक्का ऐ। नारद गी बी ब्रह्मा ने आखेआ, "तूं बी सृष्टि पैदा कर।" उन्नै आखेआ, "ना, मैं बी भगवान दा नां ऐ।" उन्न बी निं ब्याह कीता। ओह् बी महात्मा बनी। फिर ब्रह्मा ने सत्त ऋषि पैदा कीते। एह् ब्रह्मा दी मानसिक सृष्टि ऐ, एह् ना जमदे ते ना मरदे। एह् द्वापर युग दे अंत धोड़ी रौंह्दे, जिसलै कलयुग लगदा ते सप्पी जंदे। मरदे निं, सपदे। ओह् जेह्ड़े सत्त ऋषि न, ओह् सत्त तारे बनियै उप्पर चमकन लगी पौंदे। तुस समाना दे उप्पर दिक्खेओ, सत्त तारे चमकदे, ओह् सत्त ऋषि सप्पी जंदे लोकें कोल। कलयुग धोड़ी, जिसलै कलयुग शुरू होंदा ऐ, उसलै सपदे न। कैह्ली कि कलयुगी लोक जेह्ड़े होने, एह् बेगुरे होने, अंध विश्वासी। त्रै युग धोड़ी एह् रौंह्दे न। कलयुग च सप्पी जंदे, देवते बी सप्पी जंदे, ऋषि बी सप्पी जंदे, संत बी सप्पी जंदे। जेह्ड़ा इंदी भक्ति करदा, फिर उ'नेंगी एह् लभदे बी हैन। फिर ब्रह्मा ने सोचेआ कि हून केह् करां, कोई ऐसा पुत्तर पैदा करां जेह्ड़ा मेरा सहयोग करे, साथ देवे। अजें मन करियै सोचा दे हे, ब्रह्मा दे सज्जे अंगूठे विचों इक पुत्तर पैदा होया, जिसदा नां दक्ष प्रजापति। दक्ष हत्थ जोड़ियै ब्रह्मा अग्गें खड़ोई गेआ, "पिता जी, केह् आज्ञा ऐ?" ब्रह्मा ने आखेआ, "बच्चू, तेरे बड्डे भ्राऽ ते सारे साधु बनी गे, उ'नें ब्याह, उं'दा मन भगवान च लग्गी गेआ, ते तू ते मेरी आज्ञा मन। जे तू मेरी आज्ञा मनगा ते तुगी मैं प्रजापति बनागी।" ओह् ब्रह्मा दे आखे लग्गेआ। ब्रह्मा ने उसी प्रजापति बनाया कि तू सृष्टि बना, मेरा साथ दे। ओह् दक्ष अपने पिता ब्रह्मा दे आखे लग्गियै उन्न बीरनी कन्नै ब्याह कीता। ओह्दे विचों 10,000 पुत्तर पैदा कीते। जिसलै 10,000 पुत्तर दक्ष, रस्ते विच उ'नेंगी नारद मिली। ते नारद जेह्ड़े भगवान दे भगत हे, इक नंबर दे साधु। ओह् जेह्ड़े 10,000 पुत्तर, 10,000 पुत्तर दक्ष दे हे, उ'नें नारद गी प्रणाम कीती। करनी बी चाहिदी। कोई बड्डा बंदा लब्भे, कोई साधु लब्भे ते प्रणाम करना। नारद ने पुच्छेआ, "बच्चू, कुत्थै जा दे?" आखन लगे, "अस न्हान जा दे आं। फिर न्हाइयै ते असें बी ओह् कम्म करना जेह्ड़ा साढ़ा पिता दस्सग सानूं, सृष्टि बनानी।" नारद ने आखेआ, "बच्चू, न्हाइयै आओ ते मेरा दो घड़ियां सत्संग सुनी लैओ।" सारे न्हाते ते नारद दे अग्गे बेहियै सत्संग सुन। नारद अग्गे फक्कड़ बाबा। जिसलै ओह् नारद दे अग्गे बैठे, नारद ने उ'नेंगी ऐसा सत्संग सनाया, ओह् 10,000 दी 10,000 पुत्तर साधु बनी गे। ओह् घर गै नहीं बापस आए। इ'यै लेआ सत्संग सुनना। नारद ने उ'नेंगी आखेआ, "बच्चू, जंजालदारी च नहीं फसे ओ, थुआड़ा पिता फसे दा ई, तुस नहीं फसे। जे इस जंजालदारी च मजा होंदा ते मी की राम राम जपदा? राम राम जपो, ओह्दे बिच बड़ा मजा ऐ।" जंजाल च फसियै मनुक्ख जन्म इन्ना कीमती ऐ कि भजन करने लेई थ्होए दा। इ'यै लेआ सत्संग दियां गल्लां कोई दो त्रै सनाइयां। महाराज जी, ओह् 10,000 जेह्ड़े दक्ष दे पुत्तर हन, ओह् नारद गी गुरु बनाइयै ते घर गै नहीं आए, बस राम राम जपन लगे। दक्ष बलगा दा, मेरे पुत्तर न्हान गे ते बापस नहीं आए। पता लगा कि नारद ने उ'नें सारे चेले बनाइयै ते साधु बनाई ओड़े, उ'नें ते भगमे कपड़े पुआई ओड़े। दक्ष गी बड़ा गुस्सा चढ़ेआ नारद उप्पर। आखन लगा, "एह् आपूं ते फक्कड़ बाबा ने, मेरे पुत्तर बी फक्कड़ बनाई ओड़े। इसी केह् पता कि पुत्तर दा मोह केह् होंदा? इ'न्नै ब्याह गै नहीं कीते दा ते इसी पुत्तरें दे बारे च केह् पता?" फिर जिसलै दक्ष सृष्टि पैदा करन लगा ते 1000 पुत्तर होर पैदा कीते। जिसलै ओह् पुत्तर 1000 पैदा कीता ते ओह् आखन लगे, "पिता जी, साढ़े लेई केह् आज्ञा?" उ'न्नै आखेआ, "बच्चू, आज्ञा एह् ऐ, पैह्ले स्नान करी आओ, पर उ'आं इ'यां करेओ कि जे रस्ते बिच कोई साधु संत लब्भग ते ओह्दे कोल नहीं बवेओ। रस्ते बिच जे कोई संत लब्भे ते ओह्दे कोल नहीं बौह्ना, न्हाइयै सिद्धा घरा ही बापस आई जाओ। जे ओह् ब्हाले बी ते नहीं बौह्ना, ओह्दी गल्ल गै नहीं सुननी।" जिसलै ओह् 1000 पुत्तर स्नान करन गेआ, नारद गी पता लग्गा, नारद फिर आई जा दे, आखन लगे, "साढ़े पिता ने आखे दा संतें कन्नै नहीं बोलना।" उ'न्नै आखेआ, "बच्चू, तुस नहीं बोलेओ, बोलूं मी, तुसें सिर्फ सुनना, तुसें केह् लोड़ ऐ बोलने? तुसें सिर्फ चुप करियै बवो ते मी सनाना, तुस सुनी लैओ।" न्हाइयै जिसलै बाहर आए ते नारद ने ब्हाली लेई अग्गे, क्लास लाई लेई। नारद सोचा, हर गुरु चांहदा कि मेरे चेले बधन। नारद चांहदा हा कि चेले मते हारे बधी जान। नारद ने आखेआ, "बच्चू, बेही जाओ, तुसें मी कोई दो चार गल्लां सनां।" आखन लगे, "पिता ने मना कीते दा ऐ, भई कुसा बी संत दी गल्ल नहीं सुननी।" उ'न्नै आखेआ, "बच्चू, जे शैल लग्गग ते कोल रक्खेओ, नेईं लग्गग ते केह्ड़ा मी बदो-बदी तुसें कुतै साधु बनाई ओड़ना। सुनी ते लैओ।" ते सोचन लगे, "सुनी लैने आं, कोई बदो-बदी थोड़े बावे बनाई ओड़न लगा।" महाराज, सत्संग दा बड़ा असर होंदा। सत्संग जे कुतै पल्ले पेई जाए ना बंदे दे, ते फिर घर आह्ले जिन्ना मर्जी रोकन, बंदा नेईं रुकदा। सत्संग बंदे गी परमात्मा कन्नै मलाई ओड़दा। जे कुसै दे पल्ले पवे ते। अज्ज धोड़ी जिन्ने बी तुस लोक दिक्खा दे ओ सत्संगी, एह् सत्संग सुनियै बने दे न, कोई डायरैक्ट थोड़े बनी गे न। इ'नें बी कुसै दे सुने सत्संग ते एह् बी सत्संगी होई गे। नारद ने अग्गें ब्हाले, उ'नें बी इ'यै गल्ल आखी, "बच्चू, जंजालदारी च नेईं फसेओ, थुआड़ा पिता फसे दा ई ते तुसें बी फसाना चांह्दा ई। जे इस जंजालदारी च मजा होंदा, ब्याह् नेईं करेओ, चुप करियै मेरे आंगर लेखा राम राम जपो ते नंद लैओ।" आखन लगा, "जे इस जंजालदारी च मजा होंदा, ब्याह् दे बिच मजा होंदा, ते थुआड़े 10,000 भ्राऽ कैह्ली माला फेरा दे? जाओ, अपने भ्राएं गी पुच्छी लैओ, मजा कोह्दे च ज्यादा? थुआड़े बड्डे भ्राऽ ओह् बैठे दे गंगा दे कंढे राम राम जप्पा दे, उ'नेंगी पुच्छी लैओ कि मजा कोह्दे च ऐ?" ते भाई, हून चेले ते गुरु दे गै आखे लग्गना। चेले जिसलै नाम लेई लेआ ते गुरु दी मन्ननी पौनी। जिसलै अपने बड्डे भ्राएं कोल गे, आखन लगे कि मजा घर घ्रिस्ती च ऐ जां भजन करने च? बड्डे भ्राऽ आखा दे, "गुरु होर सच्च आखा दे, चुप करियै माला फड़ो ते साढ़े पिच्छे बेही जाओ।" ओह् महाराज जी, ओह् बी बेही गे, ओह् बी घर बापस नेईं आए। उ'नें बी नारद दा सत्संग सुनेआ ते ओह् बी साधु होई गे। 11,000 पुत्तर दक्ष दा फकीर होए। न्हौन गे ते बापस गै नेईं आए, फक्कड़ होई गे। दक्ष बलगा दा, पुत्तर न्हान गे ते आए नेईं, पता लग्गा कि नारद मिली गेआ ते ओह् बी साधु बनी गे। दक्ष गी बड़ा गुस्सा चढ़ेआ, चढ़दा बी ऐ भाई, घ्रिस्ती बंदा मोह माया च फसे दा होंदा। हून साढ़ा गै पुत्तर साधु बनी जाए, कोई बनाए ते अस उसी बनन दिन्ने आं। उस्सै समें दक्ष ने नारद गी श्राप देई ओड़ेआ। दक्ष ने नारद गी आखेआ, "नारद, तू ब्याह् नेईं कीते दा फक्कड़ बावा, तुगी केह् पता कि पुत्तर मोह केह् होंदा?" ओह् ते घ्रिस्ती बंदे गी पता होंदा, जेह्दे पुत्तर होन, कि पुत्तर दी ममता केह् होंदी। पुत्तरें लेई बंदा किन्ने पाप करदा, पुत्तरें लेई बंदा किन्नियां ठग्गियां करदा, पुत्तरें लेई बंदा किन्नियां चोरियां करदा, पुत्तरें लेई बंदा किन्ना झूठ मारदा। कोह्दे लेई मारदा? पुत्तरें लेई मारा दा। पुत्तरें लेई गै मारा दा, होर कोह्दे लेई करा दा ओह् इन्ने स्यापे? पुत्तर भामें दुर दुर करन, पुत्तर भामें 100 गालियां देन, पुत्तर भामें थू थू करन, फिर बी बंदा पुत्तरें लेई गै कट्ठा करा दा। जां गलत ऐ? होर कुसै गी दिंदा बंदा? पुत्तर जो मर्जी करन, लास्ट पुत्तरें गी गै देइयै जा, उ'नें गै सामना। इन्नियां गालियां खाइयै इन्नी ममता होंदी ऐ पुत्तरें कन्नै। दक्ष आखा दा, "तुगी केह् पता कि पुत्तर मोह केह् होंदा?" ओह् ते कुसै घ्रिस्ती बंदे गी पुच्छ कि थू थू करियै बी बंदा फिर पुत्तरें लेई गै छोड़ियै जंदा। पुत्तर भावें सेवा करन भावें नेईं करन, नरका गी चली जाग बुड्ढा, लेकिन पुत्तरें गी सब कुछ देई। ऐसा मोह ऐ महाराज जी बच्चे दा। उस्सै समें थोड़ा थोड़ा भगवान लेई बी करियै जाना, सारा गै पुत्तरें लेई निं करना। पुत्तरें लेई करना, थोड़ा जेहा बी कदें भगवान लेई करियै जागे ओ, भगवान तुसेंगी संभाली लैग। पुत्तरें पता निं तुसें संभालना कि नेईं संभालना, पर भगवान बंदे गी संभाली लैंदा। थोड़ा जेहा बी ओह्दे लेई कीते दा होऐ। कुतै सतवाह् कथा होआ दी ऐ, कोई भंडारा चला दा ऐ, थोड़ा जेहा बराग मना च लाइयै ते उस सतवाह् बिच पुत्तरें कोलू चोरी भावें कुतै टाफियां दे पैकेट चाढ़ी ओड़ना, चाढ़ने। ओह् टाफियें दे पैकेट बी थुआड़े लेई अग्गें पदार्थ बनी जाने, पर नेईं चलदा। पुत्तर मंगे ते दुहार चुक्कियै बी उसी देना, पैली बेचियै बी उसी देना, लेकिन भगवान लेई बोझे च पेदा होग फिर बी नेईं दनोना। हालांकि बनना गै भगवान ने, नेईं दनोंदा महाराज। ऐसा कोई जंजाल बनाए दा भगवान ने, ऐसा जंजाल बनाइए दा भगवान। सब कुछ बंदा सारी उम्र करी, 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 सब कुछ पुत्तरे लेई छोड़ी ओड़दा। अग्गे भावें नरका दी बतरनी विच गोते खंदा रौह्ग, लेकिन इत्थे पुत्तरें लेई आंच नहीं आनी। पर थोड़ा जेहा इत्थे आए दे ना, इत्थे आए दे, कोई भगवान लेई कुछ करिए, भगवान लेई थोड़ा भी कीते दा अग्गे कम्म औना। दक्ष ने नारद गी सराप देई ओड़ेआ, "नारद, तुगी केह् पता लग्गा कि पुत्तर मोह केह् होंदा? ओह् ते घ्रिस्ती बंदे गी पुच्छ। तू आपूं जी लेआ फक्कड़ बाबा, मेरे आह्ले 11,000 पुत्तर तू साधु बनाई ओड़े।" कुसा दा इक पुत्तर साधु बने ते बुरा हाल होंदा। धन्न जिगरा दक्ष दा, जिदे 11,000 पुत्तर साधु बनाए होंदे नारद। दक्ष ने गुस्से विच नारद गी सराप दित्ता कि जा नारद, तुगी मैं सराप दिन्ना, तू 2 दिन सत्संग सनाया ते मेरे 11,000 पुत्तर साधु बनाई ओड़े। ते जे तू इ'यै ले सत्संग कर लगी पेआ, तू ते दुनिया गै नहीं बौह्न देगा, तू ते सारे गै साधु बनांदा जागा। ते दुनिया कि'यां चलग, सृष्टि कि'यां चलग? जा, तुगी मैं सराप दिन्ना, ढाइयें घड़ियें कोलू मता तू इक जगह नहीं रुकी सकदा। क्योंकि ढाई घड़ी कोलू मता तू इक जगह नहीं रुकगा, क्योंकि जे तू मता रुकन लगी पेआ ते तू ते भट्ठा बाली ओड़गा लोकें दा, तू ते सारी दुनिया गी साधु बनाई ओड़गा। महाराज, कि'यै लेहा सत्संग नारद करदा होग, मिगी ते समझ नहीं औंदी। मिगी बी 25 साल होई गे टटयांदे, अजें धोड़ी इक बी साधु नहीं बनेआ। स्हेई गल्ल ऐ, 25 साल ते मिगी करलांदे होई गे, दिन रात करलांदे। मेरे आखने उप्पर कोई इक ने बी कुसै ने भगवे कपड़े नहीं पाए। लेकिन नारद दा सत्संग कि'यै लेहा होग महाराज, जिदा इक सत्संग इन्ने लोकें गी साधु बनाया। कैली के कलयुग है ना, कलयुग बंदे दे मन उप्पर सत्संग दा रंग चढ़न गै नहीं दिंदा। जिन्ना चिर अस सत्संग च बौह्ने आं, पूरा बराग होंदा, मजा भी पूरा लै दे होन्ने आं। बस सत्संग दे बाद च दाल चौल अंबल खादा, हून कल देगे, कल किस अज्ज आह्ला इत्थै गै डिलीट, अज्ज आह्ला सत्संग इत्थै डिलीट मारी ओड़ना, चेता नहीं रखना। कल आपे जिसलै दिन चढ़ग ते दिक्खग, दिन चढ़ग ते लोटा बेचांगे। हैं? एह् कलयुग ऐ महाराज। तुसेंगी कड़ाह लब्भी जाना, राजमा चौल लब्भी जाने, तुसें उत्थै खुश होई जाना। मिगी लास्ट दिन दक्षिणा लब्भी जानी, में उत्थै खुश होई जाना। दौनें दा कम्म बनी गेआ, केह् लैना परमात्मा गी जप्पियै? में दक्षिणा कन्नै खुश होई जाना, तुसें राजमा चौलें कन्नै खुश होई जाना। केह् लोड़ ऐ भगवान गी याद करने? पर महाराज जी, दक्ष ने सोचेआ कि मेरे ते 11,000 पुत्तर इन्न सत्संग सनाइयै साधु बनाए, ऐसा निं होऐ लोकें आह्ला बी भट्ठा बाली ओड़े। एह् जेह्दे जेह्दे घर जंदा गेआ, ओह्दे गै पुत्तर इन्न साधु बनाई ओड़ने। इस करियै दक्ष ने श्राप दित्ता नारद गी कि इ'यै लेहा संत ढाइयें घड़ियें कोलों मता इक जगह रुकना निं चाहिदा। एह् दौड़दा गै र'वै। नारद गी महाराज श्राप हा, 2.5 घड़ी, ढाइयें घड़ियें च 60 मिंट होंदे। इक घड़ी 24 मिंटें दी होंदी, 24 ते 24 48 ते 12 60। 1 घैंटे दियां 2.5 घड़ियां होंदियां। 1 घैंटे कोलू बद्ध नारद रुकी निं सकदा। कैली भला? श्राप हा उसी। जिल्ले श्राप दित्ता दक्ष ने कि ढाइयें घड़ियें कोलू मता तू इक जगह रुकी निं सकें, एह् तुगी श्राप ऐ। ते नारद आखन लगा, "शुक्र ऐ भगवान, तेरा भला होवे।" श्राप लग्गी गेआ, जिन्ना ज्यादा दौड़ कड्ढङ, इन्ना ज्यादा लोकें दा भला करङ। जिन्ना ज्यादा दौड़ङ, इन्ना लोकें दा भला होना। इक जगह बेही रेहा ते इक्को पिंडा दा भला होना। इक पिंडा च बेही रेहा ते इक्को दा भला होना। ते मतियें जगहें जाङ ते मते लोकें दा भला करङ। श्राप बी ओह्दे लेई वरदान बनी गेआ। स्हेई में जेह्ड़े रब दे प्यारे होई जंदे लोक, जि'नें अपना आप रब गी सौंपी ओड़े दा होंदा, उ'नेंगी श्राप बी हैनी लगदा। उं'दा श्राप बी वरदान बनी जंदा। अहल्या गी श्राप देई ओड़ेआ गौतम ऋषि ने, "जा पत्थर होई जा।" अपनी घरआह्ली गी श्राप दित्ता कि पत्थर बनी जा। ते महाराज जी, जिल्ले पत्थर बनी गेई ते उसी राम मिली गे। जिल्ले राम मिले ते अहल्या आखा दी, "मेरे पति ने मिगी श्राप नहीं दित्ता, मिगी वरदान दित्ता।" इत्थे लोक केई जन्म लाई ओड़दे राम मिलने वास्ते, राम नहीं मिलदा। मी पत्थर बनी ते खरा होई गेआ, राम ने आनियै मिगी दर्शन देई ओड़े। इ'यां असेंगी दुख मसूस होंदा ऐ, पर दुख है नहीं। ओह् दुख गै इक दिन सुख बनी जाना। दुखा दे पिच्छे सुख खड़ोते दा ऐ, सुख दे पिच्छे दुख खड़ोते दा ऐ। एह् मत सोचो कि अज्ज अस सुखी आं ते दुख नहीं औने ऐ। एह् रौह्ने गै नहीं परमानेंट। जे परमानेंट रौह्न ते फिर दुनिया देवी देवते ते भगवान गी की मन्ने? जे सुख न अज्ज ते अगले साला गी दुख बी पिच्छे खड़ोते दे न, आने आह्ले न। ते जे अज्ज दुख न ते चिंता नहीं करेओ, इक द'ऊं सालें बाद सुख बी औने आह्ले। कोई परमानेंट कदें सुखी रेहा जां कोई परमानेंट कदें दुखी रेहा? औंदे जंदे रौंह्दे, औने ने चली जाने ने, औने ने चली जाने। पर भगवान मेरा प्यार दुखें विच भी ऐसा बनी रवे, सुखें विच भी ऐसा बनी रवे, मी तेरे चरणें कोलू दूर नहीं हो। इ'नें ते औना जाना, पर मी तेरे चरणें च रौह्ना। मेरा बालिया साइयां रखी चरणां दे कोल, हारां बालिया। साइयां रखी चरणां दे कोल। रखी चरणां दे कोल, रखी चरणां दे कोल। रखी चरणां दे कोल, रखी चरणां दे कोल। मेरा बालिया। साइयां रखी चरणां दे कोल। हारां बालिया। साइयां रखी चरणां दे कोल। जय हो, ताड़ी मारी। हरि बोल, हरि बोल। जय हो। हरि, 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 हरि बोल। जय हो, जय हो। मेरी फरियाद तेरे दर अग्गे, होर सनावां किन्नूं। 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 ओ नगर सब ऐबां वाले, दर तक न मैनूं। होर नगर सब ऐबां वाले, दर तक न मैनूं। ओ दर तक न मैनूं, रखिया चरणां दे कोल हारां वालेआ। साइयां रखीं चरणां दे कोल। मेहरां वालेआ। साइयां रखीं चरणां दे कोल। रखीं चरणां दे कोल, रखीं चरणां दे कोल। रखीं चरणां दे कोल। रखीं चरणां दे कोल हारां वालेआ। साइयां रखीं चरणां दे कोल मेहरां वालेआ। साइयां रखीं चरणां दे कोल। जय हो। ताड़ी मारिए। हरि बोल, हरि बोल। जय हो। हरि बोल। श्री राधे। जय हो। हरि बोल। जय हो। श्री राधे। हरि बोल। उच्चे किले चढ़ चढ़ वेखां, रो रो मारां आतां। उच्चे टिल्ले चढ़ चढ़ वेखां, रो रो मारां आतां। दर्द विछोड़ा मैनूं सतगुर वाला, मिट मिट अखियां ਝਾਕਾਂ। दर्द विछोड़ा मैनूं सतगुर वाला, मिट मिट अखियां ਝਾਕਾਂ। ਓ ਰੋ ਰੋ ਮਾਰਾਂ ਆਤਾਂ, ਰੱਖਿਆ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ ਹਾਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਮਿਹਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਹਾਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਮਿਹਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। ਤਾੜੀ ਮਾਰੀਏ। ਹਰਿ ਬੋਲ। ਹਰਿ ਬੋਲ। तैनूं लखां मिलदे, तेरे जिहा ना कोई मैनूं। मेरे जे पापी तैनूं लखां मिलदे, तेरे जिहा ना कोई मैनूं। ओ मेरे जे पापी तैनूं लखां मिलदे, तेरे जिहा ना कोई मैनूं। मेरे जे पापी तैनूं लखां मिलदे, तेरे जिहा ना कोई मैनूं। जे मेरे विच ऐब ना होंदे, तूं बख्शेगा किन्नूं? जे मेरे विच ऐब ना होंदे, तूं बख्शेगा किन्नूं? ओ तूं बख्शेगा किन्नूं, रखियां चरनां दे कोल हारां वालेआ। साइयां रखीं चरनां दे कोल। मेहरां वालेआ। साइयां रखीं चरनां दे कोल। रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल। रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल। मेहरां वालेआ। साइयां रखीं चरनां दे कोल। हारां वालेआ। साइयां रखीं चरनां दे कोल। हरि बोल। श्री राधे। श्री राधे, जय हो। जय हो, जय हो, जय हो। बोलो शंकर भगवान की जय। जिसलै दक्ष प्रजापति दे 11,000 पुत्तर नारद ने साधु बनाई ओड़े, मन दुखी होया। आखन लगा, अज्ज दे बाद च में पुत्तर पैदा नहीं करना। पुत्तर बाहर जंदे ते नारद उ'नेंगी मिलदा ते साधु बनाई ओड़दा। में कुड़ियां पैदा करना, में कन्या पैदा करना। कुड़ियां बाहर ते नहीं ना जंदियां। फिर दक्ष प्रजापति ने 60 कुड़ियां पैदा कीतियां। दक्ष दे घर किन्नियां कुड़ियां पैदा होइयां? 60। 60 कुड़ियां पैदा होइयां। जिसलै ओह् कुड़ियां जुआनां होइयां, दक्ष प्रजापति ने 27 कुड़ियां चंद्रमा कन्नै ब्याहियां। 27 कुड़ियां कोह्दे कन्नै ब्याहियां? चंद्रमा कन्नै। चंद्रमा कोह्दा पुत्तर ऐ? अत्रि ऋषि ते अनसुईया। अनसुईया कपिल भगवान दी सक्की भैन, बड्डी भैन। खानदान उप्पर बड़ा असर पौंदा। अच्छा खानदान होवे ते संतान भी अच्छी होंदी। मैं सना दा हा, 27 कुड़ियां दक्ष ने चंद्रमा कन्नै ब्याहियां, 13 कुड़ियां दक्ष ने धर्मराज कन्नै ब्याहियां। इक कुड़ी शिवजी कन्नै ब्याही, जिसदा नां सती। शिवजी गी अपना जुआई बनाई। जेह्ड़ियां 27 कुड़ियां चंद्रमा कन्नै ब्याहियां, उं'दे च इक कुड़ी दा नांऽ हा रोहिणी। चंद्रमा जेह्ड़ा रोहिणी कन्नै बड़ा प्यार करदा हा, ते जेह्ड़ी 26 कुड़ियां हा, ओह् ब्याही दियां हा, पर उ'नेंगी बुलांदा नेईं। इक दिन ओह् 26 कुड़ियां रुस्सियै ते अपने पिता दे घर आइयां। घर आह्ला बुलांदा बी नेईं ते बेचारियें सौह्रे केह् करना? जिसलै दक्ष प्रजापति बाह्रा घर आया ते अग्गें 26 कुड़ियां ब्होई दियां घर बैठी दियां। एह् इक घ्रिस्त, इसी घ्रिस्त आखदे। घ्रिस्त च स्वाद दुक्खें दे होर है हे। इ'यां दुक्खें दे टीके लगदे रौंह्दे बंदे। इक चिंता मुकदी ते दो अग्गें खड़ियां होंदियां। तां ते नारद आखा दा हा, "मत ब्याह करेओ, फसी जागे, जि'यां प्यो फसे दा।" मैं सना दा हा, जिसलै दक्ष आया घर ते अग्गें 26 कुड़ियां घर बैठी दियां, ढिल्ले जे मूंह कीते दे। पिता ने पुच्छेआ, "सनाओ पुत्तर, कि'यां आइयां?" आखन लगियां, "पिता जी, तुसें ब्याहेआ हा ते ओह् सानू बुलांदा गै नेईं। रोहिणी गी बुलांदा, सानू ते ओह् मूंह गै नेईं लांदा।" बड़ा मन दुखी होआ। इत्थै इक कुड़ी ब्होई दी घर आई जाए ते नींदर नेईं पौंदी, ते ओह्दियां बेचारे दियां 26 घर आई गेइयां, उसी कि'यां नींदर पौग? घ्रिस्त बस एह् ऐ, घ्रिस्त बिच सुख ते है नेईं, है गै। पैह्ले हीखी लग्गे दा रौंह्दा बंदा, भी पुत्तर होग ते में सुखी होई जांग। पुत्तर होंदा, पढ़ांदा, नौकरी लग्गग ते सुखी होंग, नौकरी बी लग्गी जंदी। फिर आखदा, "चलो ब्यांग ते सुखी होंग, बेह्ला होई जांग।" जि'यां ब्यांह्दा ते मता जंजाल पेई जंदा। फिर सोचदा, "चलो अग्गें इक कुतै पोतरा होई जाए ते खरे सुखी होई जां।" पोतरा बी होई जंदा बुड्ढा सुखी फिर बी। फिर पोतरे दे बैग लेइयै ते जंदा ओह् सड़का पर गड्डी चाढ़न। 1 बजे नूंह् एसी अग्गें सुत्ती दी होंदी, "पापा, गड्डी औने आह्ली, जा उत्थूं बैग चुक्की आ।" बेचारा हीखी लग्गे दा रौंह्दा भी सुख मिलग। अजकल मते में दिक्खे बुड्ढियें बुड्ढें बैग त्रै त्रै चुक्के दे होंदे। नूंहां निं चुकदियां, नूंहां घर ओह् सुत्ती दियां न ते बुड्ढियां ते बुड्ढे बैग ढोआ दे। उल्ले ते इ'नेंगी जुड़े गै निं बेचारे। जिल्ले एह् पढ़दे हे, उल्ले बैगें दा रवाज गै नेईं। मी तां दिक्खा ना, इक दिन बुड्ढी ने त्रै पोतरें दे बैग चुक्के दे ते सड़क करनी ही क्रॉस, सड़क टपानी ही, गड्डियां आवा दियां। हून ञ्याणे पढ़दे अकैडमी स्कूला च, स्टीफन स्कूल च, ओह् बोलदे हे हिंदी ते बुड्ढी गी निं औंदी हिंदी। बुड्ढी ने फिर ऐसी हिंदी आह्ला कचुंबड़ कड्ढेआ। ञ्याणे बोलन हिंदी ते बुड्ढी गी निं आवै हिंदी। सड़क पार करनी ही, बुड्ढी लंघी गेई ते ञ्याणे पिच्छे। ते बुड्ढी केह् बोला दी पारा? आखा दी, "त्रोनो पार आई जाओ।" हिंदी दा उन्न कचुंबड़ कड्ढियै सुट्टी। तो में तां सना दा हा, दक्ष प्रजापति धियां ब्याहियै बी सुखी निं होया, पुत्तर पैदा करियै बी सुखी निं होया, दुखी ज्यादा होंदा गेआ। फिर आखदे, 26 कुड़ियां जिसलै घर आई गेइयां, इक दिन दक्ष ने अपने जुआइया गी बुलाया, चंद्रमा गी। उसी आखेआ, "यार, गल्ल सुन, कोई बंदा बन, तेरे कन्नै में 26 कुड़ियां, 27 ब्याहियां हां, तू इक कन्नै प्यार करना, बाकी आह्लियें तू बुलांदा नेईं। कोई मड़ा मेरी बी इज्जत रक्ख, सौह्रे दी बी ते अपने माता पिता दी बी इज्जत रक्ख।" पर चंद्रमा सुंदर बड़ा। सुंदर ऐ चंद्रमा, ते तां लोक आखदे न, "यार, मुख तेरा चन्न बरगा।" हर कोई चन्ना दी मिसाल दिंदा नी, चन्ना आंह्गर लेखा सोह्ना। चन्न सुंदरता दा सैल दा। चन्न चढ़े दा होवे ते किन्नी सोह्नी चाननी होंदी। चाननियां रातां किन्नियां सैल होंदियां। चाननियां रातां किन्नियां सैल होंदियां। उत्थूं पता लगदा कि जेह्ड़ियां रातां इन्नियां सैल न चाननियां, ओह् आपूं किन्ना सैल होग। चंद्रमा गी सुंदरता दा अभिमान ही, उन्न सौह्रे दी गल्ल इद्धरा सुनी ते इद्धरा कड्ढी ओड़ी। मतलब, गल्ला पर अमल नेईं कीता। लेई गेआ कुड़ियां, म्हीने बाद ओह् फिर बुलाया, नेईं ते ओह् फिर घर आई गेई। जिसलै फिर घर आई, इ'यां अग्गें दिक्खेआ ते फिर घर बैठी गेइयां, फिर दुखी होआ मन। उस्सा मौके दक्ष प्रजापति ने चंद्रमा गी सराप देई ओड़ेआ। चंद्रमा गी सराप दित्ता, जिन्ना बड्डा टब्बर होग ना, इन्ना बंदा दुखी होग। आखदे उस्सा समें चंद्रमा गी सराप देई ओड़ेआ दक्ष ने, सौह्रे ने, जा तुगी अपनी सुंदरता दा अभिमान ऐ, तुगी अपने सलापे दा अभिमान ऐ, तुगी में सराप दिन्ना कि अज्ज दे बाद च तुगी कोढ़ पेई जाए, तुगी टीबी दा रोग लग्गी जाए। केह् रोग होंदा? टीबी। टीबी आह्ला बंदा सुकदा, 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 सुक्की जंदा, काला स्याह् होई जंदा। होंदा नी? केह् रोग, केह् रोग होंदा? टीबी रोग। अजकल ते टीबी आह्ले हॉस्पिटल चली पेदे, उल्ले नेईं होने। जा तुगी क्षय रोग होई, तेरी सुंदरता खत्म होई जाए। महाराज जी जिसलै सराप देई ओड़ेआ, चंद्रमा गी कोढ़ पेई, शरीर सुकदा, सुकदा, सुक्की, काला स्याह् होई, सुंदरता खत्म होई। अभिमान नहीं करना, कुसा भी चीज दा अभिमान नहीं करना। जो कुछ भी साढ़े कोल ऐ, एह् भगवान दी देन ऐ महाराज। सच भी आखना, जे पैसे ने साढ़े कोल ते भी भगवान दी देन ऐ। जेह्ड़ा मनुक्ख भगवान दी दित्ती दी चीजा दी कदर नहीं करदा, ओह्दा धन्यवाद नहीं करदा, भगवान ओह्दे कोल खोही लैंदा। जिसलै भगवान खोही लैंदा ते फिर ओह्दे उप्पर दुख आई जंदा, फिर रोंदा ओह्। धन्यवाद करो परमात्मा दा, शुक्र करो परमात्मा, तू मिगी रुट्टी देआ, तेरा धन्यवाद। अस केह् करने आं, माड़ी जेही कुतै साढ़ी नौकरी लग्गी जाए, माड़े जे कुतै चार पैसे आई जान, फिर इ'यां बाह्मां लुआरी लुआरियै गली च चलदे, अक्खां सिद्धियां उप्पर होंदियां न, ख'ल्ल भावें बंदे गी ठोकर मारदे लंघी जाचै। इन्ने घमंड आई जंदा साढ़ा। ओह् फिर भगवान साढ़े कोल खोही लैंदा। नेईं, जो कुछ सानू थ्होया ऐ, मता ओह्दा नां लैओ, मता ओह्दा शुक्रिया करो, मता ओह्दा धन्यवाद करो। परमात्मा, तूं देआ दा, सो मता ओह्दे नां दा इ'यै ले कुतै प्रसाद लाओ, मता करो कि तूं देआ दा मिगी, ते मता देआ दा, ओह्दे च थोड़ा थोड़ा मी तेरा भी हिस्सा कढदा जा। पर एह् कलयुग ऐ महाराज जी, कलयुग च पैसे ने मनुक्ख गी इन्ना मूर्ख बनाई ओड़ेआ कि सत्संग होआ दा होवे, बंदा गरूरे दा कोलू लंघी जंदा। एह् निं कि में कुतै मत्था गै टेकी ओड़ां, भगवान दा नांऽ होआ दा ऐ, परमात्मा दा नांऽ होआ दा ऐ, में खड़ोइयै कुतै गड्डी रोकियै कुतै हत्थ जोड़ियै प्रणाम गै करी ओड़ां जे बौह्ने गी टैम निं। ना, इद्धर दिक्खग ने मूंह परली साइड कर लै। इन्ना बंदा अरण्यक्ष बनी गेदा महाराज। ते जिल्ले फिर ओह्दा कोई धफ्फड़ बजदा, कुतै ओह्दी चंड बजदी ते फिर नक्क बगी जंदा। नेईं, ओह्दा धन्यवाद करो। चंद्रमा गी सुंदरता दा अभिमान है, सौरा बी पिता गी होंदा, सौरा जेह्ड़ा होंदा, ओह् बी पिता गी होंदा। जि'यां माता पिता अग्गें अस मान करने आं, इ'यां गै सौह्रे दा करना। जिन्न तुगी धी दित्ती दी ऐ, महाराज जी, तू ते ओह्दा सारी उम्र कर्जा नहीं मुकाई सकदा। हैं? पर केईं इन्ने मूर्ख दिक्खे मी, सौह्रियें दे घर जाङन ते बिटरी जाङन जाइयै। मी दस्सां, सौह्रियें दे घर जाइयै मता खल्लर पाङन जाइयै। इन्ने बेवकूफ होंदे केईं, महाराज। आखदे उस्सा समें राम गी जिसले राजे जनक ने सीता दित्ती, जानकी, ते राम दे बी राजे जनक अग्गे हत्थ जड़ोइये ते राजे दशरथ दे बी जड़ोइये। राजे दशरथ ने ते राम ने राजे जनक गी आखेआ, "महाराज जी, अस सारी उम्र थुआड़ा ऋण नहीं मुकाई सकदे कि तुसें धी पालियै बड्डी करियै ते सानू दित्ती, अस तेरे कर्जदार हां।" दशरथ बी आखा दा ते राम बी आखा दा। हैं? लेकिन अस गरूरे दे फिरने आं, महाराज। नेईं, जो कुछ ऐ, मी ते एह् आखना कि जो कुछ बी सानू मिलदा ऐ, भगवान दी कृपा कन्नै मिलदा ऐ। कुछ नहीं ऐ साढ़ा। कोई पैसा मिलेआ, भगवान ने दित्ता ऐ। कोई मान मिलेआ, भगवान ने दित्ता ऐ। कोई इज्जत मिली ऐ, भगवान ने दित्ती ऐ। भगवान दा गै धन्यवाद करना, भगवान दा गै शुक्रिया करना। भुल्लना नहीं उस भगवान गी। अस भुल्ली जन्ने आं, फिर दुक्खें दे फाह् च फसी जन्ने आं। दुख आंदे गै उल्ले न जिल्ले बंदा भगवान गी भुलदा। जे ओह् भगवान गी नहीं भुल्ले ते दुख औंदे गै न। फिर नहीं दुख। लड़ पड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। लड़ पड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। दाता कुसी आखदे? देने आह्ले। ते भगवान कोलू बड्डा दाता कोई भी नहीं। उसी आखना असें, लड़ पड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। लड़ पड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। तेरे दर ते आ गईयां, तेरे दर ते आ गईयां। ओए पिच्छे हटेआ निं ओ जांदा। लड़ पड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। लड़ पड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। जय हो। ताड़ी मारिए, मिट्ठी मिट्ठी ताड़ी। जय हो, जय हो, जय हो। हरि बोल, हरि बोल। जय हो। तस्वीर तेरी दाता मेरे मन विच वस गई ऐ। हुण कढ वि नहीं ओ सकदी, रोम रोम विच वस गई ऐ। हुण कढ वि नहीं ओ सकदी, रोम रोम विच रच गई ऐ। तुसीं आप ते बसदे ओ, हुण नहीं ओ जांदा। तुसीं आप ते बसदे ओ, हुण कढिया नहीं ओ जांदा। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं। कढिया नहीं ओ जांदा, लड़ फड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं ओ जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं ओ जांदा। श्री राधे, हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो। बिगड़ी तकदीरां नूं तुसीं आप संवार दियो। बिगड़ी तकदीरां नूं तुसीं आप संवार दियो। हत्थ दे के किश्ती नूं तुसीं पार लंघांदे हो। हत्थ दे के किश्ती नूं तुसीं पार लंघांदे हो। ओह दीना खुशहाली जेहड़ा चरणां च लग जांदा। दीना खुशहाली जेहड़ा चरणां च लग जांदा। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं। पिच्छे हटिया नहीं ओ जांदा, लड़ फड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं ओ जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं ओ जांदा। जय हो। हरि बोल, हरि बोल। श्री राधे, हरि बोल। जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। जाम मुहब्बत दा जेहड़ा इक बार पी लैंदा। जाम मुहब्बत दा जेहड़ा इक बार पी लैंदा। मिट जांदे दुख सारे, तेरी रजा विच जी लैंदा। मिट जांदे दुख सारे, तेरी रजा विच जी लैंदा। ओहदा खुशहाली। एह मस्ती उतरदी नहीं, नशा चढ़ के उतर जांदा। एह मस्ती उतरदी नहीं, नशा चढ़ के उतर जांदा। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं। ओ पिच्छे हट्टेआ निं ओ जांदा, लड़ फड़ेआ तेरा दाता, हुण छुड़ेआ निं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुण छुड़ेआ निं ओ जांदा। तेरे दर ते आ गईयां, तेरे दर ते आ गईयां। ओ पिच्छे हट्टेआ निं ओ जांदा, लड़ फड़ेआ तेरा दाता, हुण छुड़ेआ निं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुण छुड़ेआ निं ओ जांदा। आहो, हरि बोल, ताड़ी मारिए। जय हो, जय हो। हरि बोल। एह् प्रेम दा सौदा ऐ, सिर धड़ दी बाजी ऐ। एह् प्रेम दा सौदा ऐ, सिर धड़ दी बाजी ऐ। कोई माने ना माने, मेरा सतगुर राजी ऐ। कोई माने ना माने, मेरा सतगुर राजी ऐ। एह् प्रेम दा किस्सा ऐ, हुण दस्सेआ निं ओ जांदा। एह् प्रेम दा किस्सा ऐ, हुण दस्सेआ निं ओ जांदा। तेरे दर ते आ गईयां, तेरे दर ते आ गईयां। पिच्छे हट्टेआ निं ओ जांदा, लड़ फड़ेआ तेरा दाता, छुड़ेआ निं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, छुड़ेआ निं ओ जांदा। तेरे दर ते आ गईयां, तेरे दर ते आ गईयां। छुड़ेआ निं ओ जांदा, लड़ फड़ेआ तेरा दाता, हुण छुड़ेआ निं ओ जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुण छुड़ेआ निं ओ जांदा। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, जय हो। हरि बोल। जय हो। जय हो। श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। जिसलै चंद्रमा गी कोढ़ पेई गेआ, काला स्याह रंग होई गेआ, शरीर गली गेआ, चूं चूं करा दा पाक कन्नै। फिर कौन चेता आया? भगवान। भगवान चेता कुल्लै आंदा? जिसलै दुख औन। आखदे उस्सा मौके इक दिन फिरदे फिरदे कुतै नारद आए। अग्गें चंद्रमा खट्टा कन्नै जुड़ी गेदा, सराप लग्गे दा हा सौह्रे दा। चंद्रमा ते रोहिणी नारद दे पैरें डिग्गे, आखन लगे, "गुरु जी, कोई ऐसा दस्सो जेह्दे कन्नै रोग मेरा दूर होई जाए, में बड़ा दुखी आं, ते सौह्रे दा सराप दूर होई जाए।" नारद ने आखेआ, "इक्को बंदा ई जेह्ड़ा दुख दूर करदा।" उन्नै आखेआ, "कौन?" उन्नै आखेआ, "शंकर भगवान।" चुप करियै ना शिवलिंग लै ते शिव जी दी पूजा कर, शिव जी गी नुहालना शुरू करी दे। ऐसा कोई दुख नहीं जेह्ड़ा शिव जी दी पूजा करने कन्नै दूर नहीं होंदा। शिव जी मृत्यु दे देवता न। ते महामृत्युंजय दा जप कर, महामृत्युंजय दा जप रोगें गी ते खत्म करदा, मोए दा बंदा जिंदा करी ओड़दा। नारद ने मंत्र दित्ता नारद गी, चंद्रमा गी, महामृत्युंजय। ते उन्नै आखेआ, "कुत्थै पूजा करां शिव जी दी, जित्थै तौले प्रगट होवे?" उन्नै आखेआ, "सोमनाथ उठी आ, समुंदर दे कंढे गुजरात दे विच।" केह्ड़ा केह्ड़ा बंदा थुआड़े विच सोमनाथ गेदा ऐ? हां, एह्, वाह। बोलो सोमनाथ भगवान की जय। एह् भगवान दा पैह्ला ज्योतिर्लिंग ऐ। एह् कु'न बनाया हा मंदर? चंद्रमा, सब तों पैह्लें। सोमनाथ समुंदर दा बिल्कुल किनारा, समुंदर दियां लैह्रां मंदर गी स्पर्श करदियां न महाराज। नजारा ही, आले दुआले समुंदर, बिच मंदर, जित्थे भगवान कृष्ण ने अंत समें गोलोक धाम गी गे हे, उ'ऐ जगह। कृष्ण भगवान भी उत्थे लास्ट मौके गोलोक धाम गे। उत्थे सरस्वती नदी समुंदर दे विच मिली गई। बड़ा सुंदर वातावरण। उस जगह दा चिंतन करने कन्नै मन निर्मल होई जंदा। चंद्रमा ने उस समुंदर दे कंढे इक शिव जी दा मंदर बनाया। 6 म्हीने महामृत्युंजय दा जप कीता। 6 म्हीने। 6 म्हीने बाद उस शिवलिंग दे विचों शंकर भगवान प्रगट होए। बोलो शंकर भगवान की जय। शंकर भगवान ने आखेआ, "सना भाई, चंद्रमा किस लेई बुलाया?" आखन लगा, "प्रभु, कोढ़ पेई गेदा, गली गेदा, सुंदरता खत्म होई गेदी, सौह्रे ने सराप देई ओड़े दा।" ते शिव जी आखन लगे, "भ्रा मेरेआ, जेह्ड़ा तेरा सौह्रा, उ'ऐ मेरा सौह्रा। हुन साढू रक्खां जां सौह्रा रक्खां? जे थुआड़े कन्नै कोई इ'यै लेई घटना होई जाए ते तुस कुसी रखगे, साढुआ गी जां सौह्रे?" शिव जी सोचन लगे, इक पासै सौह्रा, दूए पासै साढू। शंकर भगवान ने आखेआ, "भाई, गल्लबात एह् ऐ, मी साढू बी रक्खना ते सौह्रा बी रक्खना।" शंकर भगवान ने आखेआ, "जा चंद्रमा, अज्ज दे बाद च तेरा रोग खत्म होग, पर पूरा नहीं। तुगी एह् जेह्ड़ा सौह्रे दा सराप ऐ, एह् सारी उम्र लग्गी रौह्ग, पर थोह्ड़ी जेही रियायती देई ओड़ना मैं।" रियायती केह् देनी तुगी मी? कि अग्गें ते तू सदा सुंदर रौंह्दा हा, आहा, दाल चौल अंबल दी वासना ते कथा, मी आखना इत्थै गै मकाई ओड़चै ते खरी गल्ल। जिन्ना स्वाद एह्दे च, इत्थूं सिद्धा वासना आवै। पैह्ले कथा कड़ाह् ने भलाई ओड़ी, हुन कथा दाल चौल ने भलाई। हुन कथा इत्थै गै में हा बंद करी ओड़ने, टैम होई गेआ। विजय कुमार तां सामने आया, विजय औंदा गै सामने उसलै जिसलै टैम होई गेदा। विजय गी में कल पुच्छा दा हा, महां, "यार, तूं निं लभदा कथा च?" आखा, "में उद्धर लंगर आह्ले पासै होन्ना।" गल्ल बी स्हेई ऐ, भंडारी ऐ, लंगर बनाइयै इन्नी संगत गी खलाना, ओह्दा बी बड़ी सेवा। तो मेरा आखने दा मतलब एह् ऐ, में आखेआ, "चल, बंदा कथा सुने ते जनानी गी अद्धी लब्भी जंदी, पर चल, तेरी घर आह्ली सुनदी ऐ, पूरी गै तेरी घर आह्ली कोल रवै। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ, चंद्रमा ने उस समें, 2 मिंट दी कथा, फिर मैं विराम देन लगा। चंद्रमा ने 6 महीने शिव जी दी पूजा कीती। शिव जी ने उसी वरदान दित्ता कि महीने च 15 दिन तू सुंदर रवा कर, दिनों दिन तेरी कला बधा कर, तेरी सुंदरता बधा कर, ते 15 दिन तुगी सौरे दा सराप लग्गे दा रवा कर। उसले एह् शुक्ल पक्ष ते कृष्ण पक्ष बनेआ महाराज। शुक्ल पक्ष आखदे चाननियें रातें गी, कृष्ण पक्ष आखदे न्हेरियें रातें। कृष्ण पक्ष बिच पितर बलवान होंदे, शुक्ल पक्ष बिच देवता बलवान होंदे। पितरें दा कार्य न्हेरियें च कीता जंदा, देवतें दा कार्य चाननियें च कीता जंदा। तो आखदे उस्सा समें भगवान ने आखेआ, "15 दिन तुगी एह् रोग निं रवा करग, 15 दिन तू दिनों दिन सुंदर होंदा जा करगा, जि'यां मस्सेआ खत्म होआ करग, प्रतिपदा लगा करग, तू दिक्खना शुरू होई जागा। पुन्नेआ आह्ले दिन तेरी पूरी टौर होआ करग। जि'यां पुन्नेआ समाप्त होग, ते फिर तुगी एह् सौरे दा सराप लग्गना शुरू होई जाग। फिर तू घटदा जा करगा, तू क्षय होंदा जा करगा।" क्षय रोग दा सराप निं ते क्षय होंदा खत्म होंदे जाना। जि'यां पुन्नेआ खत्म होंदी ते चंद्रमा गी ओह् सराप लग्गन लगी पौंदा। दिनों दिन घटदा जंदा, घटदा जंदा, घटदा जंदा, मस्से आह्ले दिन लभदा गेआ। फिर मस्सेआ खत्म होंदी, फिर दिनों दिन बधदा जंदा। ते शंकर भगवान ने आखेआ, "जा, शुक्ल पक्ष च तुगी रोग कोई निं सताग।" उसले चंद्रमा ने एह् मंदर बनाया हा सोमनाथ, पैह्ला ज्योतिर्लिंग। भगवान चंद्रमा शिव जी गी आखन लगे, "प्रभु, मिगी एह् वरदान देई जाओ, एह् मेरा बनाए दा मंदर च तुस सदा वास करो। थुआड़े भगत दूरा दूरा चलियै इस मंदर दे दर्शन करन, थुआड़े भगतें दे चरण पौने कन्नै एह् जगह तीर्थ बनी जाए, थुआड़े भगत औंदे रौह्न।" भगवान शंकर ने आखेआ, "अज्ज दे बाद च पैह्ला ज्योतिर्लिंग मेरा सोमनाथ होग, तेरे नां कन्नै।" सोम चंद्रमा गी आखदे। सोम कुसी आखदे? चंद्रमा। "पैह्ला ज्योतिर्लिंग सोमनाथ होग, तेरे नां कन्नै एह् ज्योतिर्लिंग होग।" ऐ मंदर शिव जी दा, पर नां ओह्दा सोमनाथ। सोम चंद्रमा गी आखदे। "चंद्रमा, तेरे नां कन्नै मंदर होग। दूरा दूरा भगत दर्शन करन औङन, मैं भगतें दियां मनोकामना पूरियां करंग। जब तक धरती रौह्ग, तब तक मैं इत्थै वास करदा रौह्ङ। तुस बी कुतै सोमनाथ भगवान दे दर्शन करी आएओ, जरूर जाएओ। सोमनाथ साक्षात भगवान दा दरबार ऐ, शिव जी महाराज, समुंदर दा किनारा। तो इस तरीके कन्नै चंद्रमा दा श्राप खत्म होया। अज्ज कथा गी इत्थै विराम। कल फिर तीसरे दिन दी कथा शुरू होग। तो हून आरती होनी, आरती दे बाद च लंगर प्रसाद दी व्यवस्था सारी संगत वास्ते ऐ। तो मैं पैह्ले सना दा हा, आओ इक भजन गाने आं, फिर ओह्दे बाद च आरती करने आं। साढ़े पंडित जी ने साढ़ी जोतां त्यार कर लैतियां। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आजा, गलियों में मेरे आजा, मुखड़ा यरा दिखा। मुरली वाली गलियों में मेरी आजा, मेरे यार हारा वाली गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा जरा दिखा जा, मुखड़ा जरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा जरा दिखा जा, मुखड़ा